नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप हैंग भाई सेणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, आज आपने एक गरीब परिवार री बात सुणावांला, एक गरीब बुढ़िया री बात सुणावांला, क्योंकि उण बुढ़िया रो जो पति हो, वो भोळो हो, यानी समझदार नहीं हो, ज्यादा होशियारी नहीं ही मो। तो वा बुढ़िया संतानहीन ही, तो गांव रा मिनखों रे आगे दुखी ही। जब उणने संतान वेगी, तो वा आपरे संतान रे धके दुखी ही। यानी पूरी जिंदगी रे में उण सुख देखियो ही नी। लेकिन देखो, भोलेनाथ री, भगवान शिव री एक बार एड़ी कृपा बणी, सब दिन बदल गया, सबों रा मन बदल गया, सबों रा रास्ता चेंज हो गया। आप इण बात ने पूरी श्रवण करजो और वीडियो ने लाइक कर देजो, हाथे हाथे चैनल ने सब्सक्राइब कर घंटी रो बटन दबा दीजो। दोस्तों, जका भी नया मेहमान, नया महानुभाव आप पधारिया हो, तो आप हूँ ओ निवेदन है। तो दोस्तों, पुराने जमाने री बात है, मंदिर वगैरह बिल्कुल कम होता, लोग तपस्या करता आपरे मन हूँ, अन मन ने मंदिर बणा और भगवान रो भरोसो कर और तपस्या करता और भगवान ने खुश कर लेता। आज तो हर गांव, मान लो हर घर में मंदिर है, बिना मंदिर तो कोई घर ही नी बणे। एक कोई गरीब परिवार हो, बिल्कुल गरीब, और दो ही जणा पति और पत्नी घर में रेवता। पति आदत में थोड़ो लाचार हो, भोळो हो, कोई बात केवता सुणतो कईं, काम कईं बळावता करता कईं। घर बार वो उण स्त्री रे माथे हालतो, पत्नी रे माथे हालतो। पति देव तो बस लहर लगावता। लेकिन बोरे घर रे मों एक एड़ी कमी ही, के नी, सस बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदो सूनो, कुळ सूनो बिन पूत, पात बिन तरवर सूनो। गज सूनो बिन दंत, हंस बिन सायर सूनो, घटाज सूनी दामणी, बैताल के विक्रम सुणो, घर सूनो बिन कामणी। जिण परिवार रे मों पुत्र नी वे, पुत्री प्राप्ति नी वे, जिण परिवार रे मों वंश बढ़ावण वाळो नी वे, वो परिवार सूनो है। वा स्त्री बूढ़ी, संतान नी, और घरूं बारे निकळे लोग उणा हुगन विसारे। यानी अगर वा किणी होमे धक जावे तो कोई भी काम जावता वे, वे पासा बळ जावे। आपस में जावता बात करे कि कठे अण बांझणी रो मुंडो देख्यो, अपणो काम भी सफल नी वे। आपे काले दूसरे मार्ग जावों। अब उणने बहुत बुरो लागे, लेकिन खुद रे हाथ री बात कईं ही कोनी। अब घरे आई, घरे आन परमात्मा ईश्वर ने याद करणो शुरू कियो। यानी के है नी, एक देव री करो सेवना, दूतियो ने देवो विडारा। दोई बिच नाव कबू नहीं हाले और डूब जावे मझधारा। दो जणों रे बिचे नाव कबू नहीं हाले और वा नाव डूब जावे। उण स्त्री कईं कीनो, भगवान शिव ने याद किया, भगवान शिव री आराधना शुरू कर दी। मन रे मों विचार कियो, भोळो भंडारी है भगवान शिव शंकर, जिण माथे कृपा करे, उणने न्याल कर दे। आपे माळा फेरों भगवान शंकर री, और भगवान शंकर रो नाम ही अपणे जिव्या रे माथे राखों। दिन और रात भगवान शिव री तपस्या करे, शिव री माळा फेरे। उठे तो शिव, बैठे तो शिव, जीमे तो शिव, पाणी पिए तो शिव, शिव ही शिव। डोकरो राजी से कई वे। भगवान शिव उण स्त्री री आवाज सुणी, भक्ति माथे प्रसन्न होया और माँ पार्वती जी ने कह दियो, कहो देवी, आप जाओ, मृत्यु लोक रे मों उण उण जगह एक भक्तनी है, वा निच दिन म्हारी माला फेर रही है, तपस्या कर रही है, जो भी उणी मांग है वा पूरी करो, उणी मनोकामना पूर्ण करो और आप जाओ। भगवान शिव रे कहणे हूँ देवी पधारिया और बुढ़िया ने बुढ़िया रे रूप में ही दर्शन दिया। आपस में बातों करी, मिली और जकी बा दुखणी ही उण पूछ्यो, रे आप कुण हो? क्यों माँ पार्वती ही। कह्यो, मैं तो अण मार्ग बेवती कोई शिव भक्तनी हूँ। तो उण बुढ़िया कह्यो, मैं भी शिव भक्तनी हूँ, लेकिन आप आज अचानक खड़ा हो, म्हारो तो मुंडो देखे ही कोनी लोग गांव रा, देखते ही पासा जाता रहे, थे ऊबा रिया रुकिया, म्हारे कने बात करी, कांई बात है? जद कह्यो, मैं भगवान शिव री परम भगत हूँ, म्हारे माथे शिव अरस परस है। आप मांगता हो जकी मनोकामना आपरी पूर्ण करवा दूं भगवान शिव कनूं। अने आपरो मुंडो गांव रा मिनख क्यों नी देखे? उण समय में उण बुढ़िया कह्यो कि मैं निसंतान हूँ, वांझणी हूँ, म्हारे गर्भ में कोई संतान पैदा नी हुई। इण वास्ते लोग म्हारो मुंडो देखणो नी चावे। अब म्हारे हाथ री बात नी है। माँ पार्वती जी आप अपने आप ने शिव भक्तनी बताओ और कह्यो, मैं भगवान शिव हूँ प्रार्थना करूँ, जाओ, थारे घर रे मों तीन संतान हुई, तीन पुत्र हुई। मैं भगवान शिव हूँ प्रार्थना करूँ, थारे तीन पुत्र वेला। यूं के और माँ पार्वती उठूं रवाना हो गया। बुढ़िया वा स्त्री मन में राजी, जा और आपरे पति ने बात करी, अपने घर में तीन संतान हुई। गांव में कोई लोग म्हारो मुंडो नी देखे, लेकिन आज म्हारो भाग धन्य है, भाग उदय वे गयो। शिव भक्तनी यहाँ मैं देखूं जणो म्हारो ही मन यो उत्साहित वे गयो, लेकिन मैं पहचान नी सकी। मने कह्यो, मैं भगवान शिव हूँ प्रार्थना करूँ आपरे वास्ते और आपने तीन पुत्र प्राप्त हो जावेला। पतिदेव राजी तो हुआ, कितो ही भोळो मिनख वे, रुपयो हमें कियो वे तो वो रुपयो ले ले। अच्छी बात करी और उण पति ने ये लागी। अब दो ही जणा भगवान शिव री माला फेरे, 12 महीना हुआ। उण भोळे आदमी रे घर में एक बेटे जन्म लियो। बहुत ही अच्छी खुशी हुई, घर रा हैंग राजी हुआ, गांव रा भी राजी हुआ कि आमणे गांव में निसंतान घर हो, उण घर में संतान आज जन्म लियो है, बहुत ही खुशी री बात है। भगवान डाली नमाई है, हमें जोयो है, भगवान सेर माटी दी है। 12 महीना, 1.5 साल भळे हुई ने एक पुत्र भळे हुयो। और उण शिव भक्त ने पतो हो कि भई म्हारे तीन पुत्र तो पक्का ही हुई, क्योंकि गुरु बहन मने मिली और कह्यो मैं भगवान शिव री परम भक्त हूँ और भगवान शिव हूँ प्रार्थना करूँ आपने तीन पुत्र प्राप्त हुई। बिल्कुल दो तो वे गया, एक पुत्र और जरूर वेला। डेढ़ एक साल हुई, एक पुत्र भळे प्राप्त हुई गयो। लेकिन समय ने नमस्कार है, भोळो आदमी हो, कोई कारणवश बीमार पड़्यो और वो खत्म हो गयो। अब वा बुढ़िया तीन पुत्रों ने आपरे कने लेन बैठी और गोदी रे मों खेलावे, लेकिन भगवान मांग सूनी कर दी। भोळो हो तो ही पति हो, और पति तो परमेश्वर वे। उण स्त्री कदी आपरे पति ने छोटो शब्द नी कह्यो, आपरे पति रे माथे पूर्ण विश्वास राखती और भगवान री भक्ति करती। पति गुजर गयो, फिर भी उण पत्नी हार नहीं मानी। आपरा तीन ही पुत्रों ने बड़ा किया और भगवान शिव री माला यूं ही फेरती रही। उणने ठा हो कि एक दिन तो सबने जाणो है, लेकिन इण संसार रे मों आ अगर अपने आप ने कोई नी ओळखे तो वो दूसरे ने कीकर ओळख सके? जो मनुष्य अपने आप ने खुश नी कर सके, वो होमले मिनख ने कीकर खुश कर सके? जके जिण मिनख आपरे आत्मा री पहचान कर ली, आपरी आत्मा ने ओळख ली, मान लो उण परमात्मा ने ओळख लिया, उण भगवान ने ओळख लिया। और महात्मा कह्यो भी है, आत्मा सोई परमात्मा। जिण आत्मा ने ओळख ली, उण परमात्मा ने पहचान लिया। उण बुढ़िया मन रे मों नेसो हो कि पति गया तो मैं होस करूं, जके हूं तो जीवता वे नी। जिता विधाता दिन दिया, इता दिन संसार रे मों रह गया। और दोणा पाणी पूरा होया, गया परा, जाणो तो हेंगो नी है, लेकिन म्हारे तीन पुत्र है, उन्हें बड़ा कर लूं, पसे मने कोई होस नी। आपरा प्यारा तीन पुत्र जिन्हें लाड लड़ावे और खिलावे, स्कूल पढ़ावे, बड़ी मेहनत कर। अब देखो, खुद बड़ी तकलीफ झेले, तकलीफ देख ले, लेकिन आपरे पुत्रों ने कोई तरह री तकलीफ नी आवण दे। अब तीनों री घणी बीच में छेटी कोई नी, थोड़ी थोड़ी छेटी, 1.5-1.5 साल री। तीन ही हरीका दिए, एक ही जोड़ी रा बळद वे ज्यों। फटाफट बड़ा वे। अब देखो, 22-23 साल रा होया, एक 20 रो, एक 21.5 रो होयो तो एक 23 साल रो हो गयो। तीन ही पुत्र हरीका दिए, बुढ़िया अब गांव रे मों अड़ोसी पड़ोसी हा जका भाई बंधु हा बाने बात करी। कह्यो, मैं अबला हूँ, मारे तीन पुत्र है और ब्याव करणो है, कठी सगाई संबंध कराओ। तो गांव रा बे भाई बंधु हा न वे भी उण बुढ़िया रे भेळो पांव भरियो, यानी वा हमें निसंतान ही कोनी। जिण दिन बा निसंतान ही उण दिन उणे भेळो कोई पग ही नी भरे हो। आज वा बहुत बड़ी धनवान ही, उण कने संतान ही। भलो मिनख आ होसे कि जिने संतान है उणने सब सुख है, जिने संतान है उणने सब धन है। अगर पेट खाली रह जावे तो धन घणो ही वे, उण धन ने काई करो? भगवान डाली नमा दे तो संतान है तो सब धन है। लेकिन वो कहे नी, भोली आत्मा थू हरि भजिया रा फल भाळ। कोई रे कहीजे पांच पुत्र, कोई रे कहीजे एक, कोई है जगत में वांझियो जिनी मालिक राखे टेक। उणी टेक तो भगवान राखे, ईश्वर राखे, परमात्मा राखे। कोई साले हैं हस्ती घोड़े, कोई ऊँटे असवार, कोई साले हैं पाले पगले, कोई रे माथे है भार। अरे भोली आत्मा थू हरि भजिया रा फल भाळ। अब कहे, कोई पोढ़े हिंगलू ढोलिए, कोई हिंडोले खाट, कोई पोढ़े हैं धरती माथे, कोई भमता काढ़े रात। अरे भोली आत्मा थू हरि भजिया रा फल भाळ। कोई जीमे है लाडू लापसी, कोई जीमे है लाडू लापसी, कोई जीमे सावळ भात, कोई खावे है ठाडा टुकड़ा, कोई निरणा काढ़े रात। अरे भोली आत्मा थू हरि भजिया रा फल भाळ। नमो निरंजन नाथ ने, नमो निरंजन नाथ ने, मारा आत्म रा ओदार। अणदो जी होनी बोलिया, पसे भवजल उतरो पार। नमो निरंजन नाथ ने, परमात्मा ने नमस्कार है, आत्मा रो उद्धार है करे। और लिख्यो है कि भाई भगवान ने याद कर, परमात्मा ने याद कर, उणरा फल तो लो। परमात्मा ने याद करने हूँ वे फल मिले, उण फल हूँ खाने हूँ कदी ओगणो नी। रोज अलग अलग और अच्छे अच्छो स्वाद आतो रे। अब उण बुढ़िया आपरा तीन बेटों रो हगपण कर दियो, तीनों ने परणान तीन बहुओं घरे लाई। एक वो समय हो, गांव रा लोग उण बुढ़िया रो मुंडो तक नी देखता। आज वो समय है, गांव रा लोग बहता आवे जको उण बुढ़िया रे घरे पानी पी और बुढ़िया हूँ बातों करे, बतल करे, पसे जावे। बुढ़िया उम्र में खासी हुयगी, बुढ़ापो आयो रो, पोरो पलटियो पूनमा धूजण लागा गात। डगतो हाले डोकरा, लकड़ी लीधी हाथ, लकड़ी लीधी हाथ, कमर में वळिया कूबा, नी गोडों में गाड, कीकर वो हमें ऊबा। सलता फिरता डगे पड़ो, कठे राखसो हाथ। अरे पोरो पलटियो पूंदमा, वे धूजण लागा कात। बुढ़िया हूँ हालणो ही बड़ो मुश्किल हो गयो, करे कांई, भगवान शिव री भक्ति तो करे। अब धंधो वे नी, बींदणियो होळे होळे नाराज होण ढूकी। बींदणियो के, अब आ काम तो कांई करे नी, रोटियों रो ठोम, फालतू री रोटियों क्यों जिमाईजे। एक दिन कह्यो भाई बुढ़िया ने, कह्यो भाई, हमें जारो के पछे ईज करो 1-2 बजे, हमें रोटियां बधी कोनी। अब बुढ़िया रे टेम टळण ढूकी, करो तो दोपारो को मिले नी, करो वेळू को मिले नी, करो जारो को मिले नी। फिर भी वा सुखी ही भाई, बींदणी ने टेम नी मिली, रोटियों नी करी वेला। अब तीन ही भाई न्यारा होया, धन संपत्ति ही जकी बांटन ले ली, जमी जागीरी बांटन ले ली, बुढ़िया रो नाम निकाल दियो। हमें तो सरकार सिस्टम अलग है, पहला वो सिस्टम नी हो। अब हैंग जमीन जायदाद रा धणी बण गया, लेकिन उण बूढ़ी माँ रो धणी कोनी नी। बा माँ मन रे मों विचार करे, भाई थे बंटवाड़ो तो कर लियो, पण मैं कने भेळी हूँ? कह्यो, माँ मने ठा को थे कने भेळी हो। गांव रा दो चार चलता फिरता मनख हा, वांरे कने जान बुढ़िया गुहार लगाई न्याय री। तो मिनख कने तो कुण रे आवे, कह दियो, हाँ दे दियो, पछे वे तो आप आप रे घरे गया, बुढ़िया रे तो बा हागी ज परेशानी ही। अब वा दुखियारी बिना भोजन तो कीकर रह सके, किताबों ने दोरा मोटा किया, समड़ी री जूतियों बणा दी, समड़ी गाळ दी उण पुत्रों रे माथे। लेकिन पुत्र इण बात ने समझ नी पाया, माँ रे प्यार ने समझ नी पाया। बुढ़िया सब तरह हूँ सहायता मांग मांग अन थाकी और लास्ट में एक फैसलो ले लियो। वो फैसलो बड़ो भारी हो के अण संसार में अपणे हमणे रहणो नी। बुढ़िया उठूं निकली, मरणे वास्ते, मरणे रो फैसलो ले लियो। केवे ए संसार रे मों हर कोई बात कहणो छुपाणी नी सहीजे। कहणी एड़े मिनख ने, कदी आपस में लड़ जावणो पड़े, बोलणो पड़ जावे, फिर भी वो अपणी गुप्त बात वे और बा किणी केवे नी, भेद किणी देवे नी। एड़े विश्वास पात्र ने बात करणी चाहिए। बुढ़िया किणी बात नी कर सकी, खुद फैसलो ले लियो और मरण ने रवाने होगी। लेकिन बा एक शिव भक्त ही, भगवान शिव रे मंदिर में गई वेती जा और भगवान शिव ने कहन गई, मैं हमें ओ ई फैसलो लियो, मैं आपरे कने आ रही हूँ। भगवान शिव देख्यो रे आ बुढ़िया मर जाई, क्योंकि पहाड़ रे माथे सड़े उठे जान गुड़की, जिणने तो शरीर बिखर जाई। माँ पार्वती जी भगवान शिव ने कह्यो, आज आप यूं चुपचाप कीकर बैठा हो, कांई विचार करो? भगवान शिव कह्यो, भाई शिव भक्तनी आप गुरु बहन कहन आया, हे देवी, वा आज मरने जा रही है। पार्वती जी कहे, क्यों? भगवान शिव पार्वती जी ने कह्यो, हे देवी, तीन बेटों रो आशीर्वाद आप दियो हो, उणी मनोकामना पूर्ण करी, लेकिन तीन ही बेटा केड़ा उसरिया, आपो आपरी करे, माँ री तो कुण देखे ही नी। माँ रो दुख दर्द कुण समझे, उण पुत्रों ने कुण समझावे? और आज बुढ़िया सब घरों हार थाकन मरणे रो फैसलो ले लियो। आ बुढ़िया मरण सारू जा रही है। पार्वती जी के, हे पतिदेव, हे शिव शंकर भोले शंभू, रोको अण बुढ़िया ने। महादेव जी के, मैं नी रोक सकूं, आ खुद मरने जावे तो मैं क्या करूं? अकाल मृत्यु जो मरे काम करे चंडाल का। अकाल मृत्यु जो मरे काम करे चंडाल का, काल उसका क्या करे जो भगत है महाकाल का। पार्वती जी विचार कियो कि इणने काल कांई बिगाड़ी, आ तो आपरी भक्तनी है, तो इणने मैं बसावणे री कोशिश करूं, आप हे शिव, आप आज्ञा दो तो। पार्वता जी भगवान शंकर कनूं आज्ञा ले और एक बुढ़िया रो रूप धर अने उण बुढ़िया रे हामे गई माँ पार्वती जी। पार्वती जी प्रणाम किया, उणी प्रणाम किया। पार्वती जी पूछ्यो, आप हिदर जाओ? कि मैं तो आगे कोई काम जाऊं, मने बात बतावणी पड़ी कि मैं मरने जाऊं। क्यों? क्योंकि मारे तीन बेटा है, वे आप आपरो परिवार बसावे और मैं अब उणने परिवार रे में गिणती नी है मारी, क्योंकि वाने परणा दिया, पोता दिया, वांरे बाल बच्चा वे गया। मारी गिणती वांरे परिवार में निकल गई। वांरो छोटो परिवार है और सुखी परिवार है। मैं वांरे आज बोझ होगी, इण वास्ते मैं मरणे रो फैसलो ले लियो और मैं मरण सारू जा रही हूँ। पार्वती जी कह्यो, नहीं बुढ़िया, आप मरणे रो नाम मत लो, मैं आपने एक बक्सो दूं। इण बक्से रे मों आपरो भोजन जिंदगी भर नी खूटे। भूख लागते ही आप बक्से में हाथ घालजो और जको भी सावो नी, वो भोजन आपने मिल जाई। और तो और आप धन संपत्ति आ दूं, रुपया दूं, रात रा हूतों पसे आप इण रुपयों ने रोज गिण और पासा बक्से में घाल ताळो दे दीजो। बुढ़िया देख्यो, अगर आ अपने कहे है बुढ़िया तो मैं पासी जाती रहूं। पार्वती जी रे कहणे बुढ़िया वो बक्सो लेन और घरे गई परी। घरे जान सबों छोटड़ो बेटो हो, उण बेटे रे घरे गई, बोली बोली बैठी, पाणी कुण पावे? इयां कुण ने कह्यो माँ और माँ बोली बोली जान बैठी। रोटी री कोई मनवार नी, आप ही उठन पाणी पियो, रोटी जीमणी जणा उण बक्से में हाथ घाल के भाई खीसड़ी चाहिए, बा खीसड़ी भगवान शिव रे प्रताप मिल जावती। और बा खीसड़ी ले अन बुढ़िया जीम लेती। एक दो दिन होयो, अबे छोटूड़ी बीन नी ध्यान राखे, बुढ़िया जीमे कऊं है। रात रा 10 बजोड़ा, बुढ़िया बे रुपया गणे, 1, 3, 9, इयो गिणे। क्यों गिणती आवती कोनी, बूढ़ी और पढ़ियोड़ी ही कोनी, अनपढ़ ही। बींदणी कह्यो, घणे तो पैसा है लेकिन गिणती को आवे। रुपया तो घणा है, अण कने खासी टाइम हुई गिणतो ने। आपरे पति, उण बुढ़िया रे छोटकियो बेटो हो, उण बींदणी रो पति, दो ही जणा आया, बेटो अन बहू। हुण्यो, लेकिन घणे तो पैसा है, हमें आपस में बात करी, माँ रो नाम नी लेणो। पतो करो पैसा है कि बीजी चीज है पहला। नन गयो भाई मोटोड़ा कने गयो, मोटोड़ो उण मोटोड़ा कने गयो, तीन ही भाई, तीन ही बींदणियो। बोला बोला उणे है तो पया, लेकिन दिन उगण दो दे कोनी। दिन उगो और माँ ने कह्यो, माँ आप कऊं करती रात रा? के बेटा कईं कोनी करती। कईं तो करती। के ना बेटा कईं नी करती। माँ थूं मारे घरे आल जा, मैं थारी सेवा घणी करूं। यानी धन सहीजे। छोटकियो के ना, माँ तो मारे भेळी रही। माँ के भाई थे लड़ो क्यों? मारे तो रोटी हूँ काम है, आप एक जगह बैठी नी रोटी दे सको। अब वे तीन ही भाई, तीन ही बींदणियों माँ ने हथेलियों रे माथे राखण ढूक गया, हथालियों रे माथे। फूलां रा बिसावणा करे, मुंडे रे मों कोळिया दे। जिण समय उण बुढ़िया री उम्र पूरी हुई, बुढ़िया खत्म हो गई। अब वे भाइयों आपस में बात करी, भाई, ओ बॉक्स है जको हमें को खोलो। बुढ़िया ने पहला निवारन और पासा आन खोलो, जड़े नैनकियो बोलो कि नहीं, नहीं तो 12 दिन करन पसे खोलो। हेंगों मोटोड़ो के ठहरो भाई, 12 दिन कर लो, मिनकों ने आप आपरे घरे जावण दो, पसे आप खोलन धन आपस रे मों बांट लो। अब देखो, बुढ़िया रा 12 दिन पूरा होया, एडो पूरो होयो, तीन ही भाई, तीन ही बहुआ, टाबर टींगर सब बैठा। अब उण बक्से ने खोलणो, माँ पार्वती जी भगवान शिव ने कहे, इण मों तो कईं कोनी, अपणी संसार भक्ति नी करेला। और लोग कही कि भई बुढ़िया इती भगवान शिव री प्यारी भक्ति ही, उण कने बक्सो न बक्सो खाली हो, कईं न कईं तो मों घाल दो। अब देखो, भगवान शिव कह्यो, हे देवी, आपरी जो इच्छा है वो काम कर लो। देवी कईं कीनो, मनसा रूपी तीन पोटकियों उण बक्से में बणा दी और एक कागज में लिख दियो, बुढ़िया रा अंगूठा दिरावड़ा माथे। पार्वती जी वो कागज किण प्रकार में राख्यो और उण कागज रे में कईं लिखोड़ो हो, पुत्रों, ए तीन पोटकियों है, थे तीन ही एक एक ले लीजो। और म्हारी बींदणियों ने आप मों मेलण ने दे दीजो, क्योंकि मैं संतान ही नी जणो भगवान शिव री प्रार्थना करी और मने भगवान शिव संतान दीनी, आप जैड़ा प्यारा पुत्र मिलिया। कोई बात नी, म्हारे नसीब रे मों आपरी सेवा लिखियोड़ी कोई नी, जणो मने फोड़ा पड़िया। लेकिन म्हारे माथे भगवान शिव री कृपा ही और मैं देख्यो कागज में लिखन जाऊं। आप जित्ती म्हारी सेवा करी, उण हिसाब हूँ आपरे जको धन संपत्ति आप ले और घरे मेल दीजो, लेकिन आपस में लड़जो कदई मती। आपरे पुत्रों ने, आपरी संतान ने हकरा संस्कार दीजो, आने वाले समय में आपरी सेवा कर सके। और अगर आपरी संतान ने सही शिक्षा नी दीनी, तो म्हारे हूँ बुरा आपरा हाल हो जावेला। इण वास्ते पुत्रों, म्हारी इण बात ने हाव यूं ही कोनों रे नीचे वेन मत काढजो। और जको कागज लिख्यो है, इण कागज ने आप ऊपर दीवार रे माथे लगा दीजो, रोज पढ़जो इण बात ने। वो पार्वतो जी लिखन वो कागज घालोड़ो हो, छोरों वो बॉक्स खोल्यो, बॉक्स रे मों तीन पोटकियों आपो आप रे ले ली। वो कागज पढ़्यो, मन में विचार कियो, रे हाथ में माँ ने गमा दी, माँ बहुत बड़ी दुखी ही, लेकिन दुखी ही थी, अपने आशीर्वाद हकरो दियो, जातो जातो कहन गी, पुत्रों, भगवान शिव ने कदी मत पोंदरजो, भगवान शिव री माला फेरता रहजो। म्हारे माथे भगवान शिव री कृपा ही और आप तपस्या करोला तो आपरे माथे भगवान शिव री कृपा बणी रही। उण दिन बे पछतावो तो बोने खूब होयो, लेकिन जब के है नी, कमाण में तीर निकल जावे वो पाछो को आवे, शरीर में प्राण निकल जावे पाछो नी आवे। अब रोयो राज दे कोनी, माँ हारू कूके जके हूँ माँ मिले कोनी। मैं विचार कियो भगवान शिव री भक्ति आपे करो, तीन ही पुत्र भगवान शिव री भक्ति करे और काम काज कर आपरो घर रो गुजारो हलावे, अन खाया पिया राज किया। उम्मीद है दोस्तों, आपने आ कहानी, आ बात और वीडियो पसंद आवेला। अगर आपने वो वीडियो पसंद आवे तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, अपनो व्लॉग चैनल है, उण माथे आप छोटी सी कहानी और आपरा कमेंट सुणोला, लाइव वीडियो बणा और आप तक पुगावला, तो आप जरूर प्यार दीजो। पाछा मिलाला अगले दिन एक नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।